जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर 36 म आगू बढ़थन। जिला मुख्यालय म जम्मो अधिकारी कर्मचारी फेडरेशन के प्रदेश व्यापी आह्वान म कर्मचारी संगठन मन रैली निकालिस अउ 11 सूत्री मांग ल लेके मुख्यमंत्री के नाम एसडीएम ल ज्ञापन सौंपिन। ये बात करत हन हमन जांजगीर चांपा जिला की। बता दन कि अधिकारी कर्मचारी फेडरेशन के प्रदेश व्यापी आह्वान म 27 शासकीय कर्मचारी संगठन मन आंदोलन करत हे। मुख्यमंत्री के नाम म सौंपे गए ज्ञापन म लिपिक सहित कर्मचारी मन के वेतन विसंगति ल दूर करे खातिर अउ पुराना पेंशन बहाल करे, कोरोना संक्रमण काल म मृत शासकीय कर्मचारी के परिजन मन ल 50 लाख रुपया अनुग्रह राशि प्रदान करे के साथ ही योग्यता अनुसार अनुकंपा नियुक्ति देहे के मांग करे हे। देश की विकट परिस्थिति म कोरोना वॉरियर के रूप म अपन सेवा देवइया नर्स, पैरामेडिकल स्टाफ अउ चिकित्सक मन ल प्रोत्साहन राशि के रूप म 1 माह के अतिरिक्त वेतन प्रदाय करे अउ दैनिक वेतन भोगी मन के नियमितीकरण, संविदा अउ जिला जनपद के कर्मचारी के मूल विभाग म संविलियन समेत 11 मांग ल लेके ज्ञापन ल सौंपे गए हे। जन घोषणा पत्र में उल्लेखित 7 पे कमीशन के एरियर्स के लिए हम मजबूरन बाध्य होकर आज आंदोलन किए हैं। यह आंदोलन भी अनायास हमें करना नहीं पड़ा। अचानक से पूरा विश्व कोविड महामारी के चपेट में आया। हमारे राज्य में भी आर्थिक तंगी हुई। हम सभी ने शासन का हर कदम पर साथ दिया। शासन ने हमारी वार्षिक वेतन वृद्धि आज तक कर्मचारी के इतिहास में कभी नहीं हुआ है। जो हमारा संवैधानिक अधिकार है वार्षिक वेतन वृद्धि, उसको तक रोका गया। हम फिर भी चुप रहे, लगातार कार्य करते रहे, शासन का साथ देते रहे। इस महामारी में उनके कदम से कदम, कंधा से कंधा मिलाकर चलते रहे हैं।